त संगवारी हो, सब झन के नमस्कार अउ जय जोहार, जय छत्तीसगढ़। त संगवारी हो, मोर वीडियो आज 2-3 दिन के बाद म आत हे। तो आज मैं एक ठन नया वीडियो लानत हूँ संगवारी हो, ध्यान से देखियो अउ मस्त देखत रहो अउ कुछ जानकारी देहूँ, ज़्यादा तो नहीं। अब सही मानो या गलत मानो, लेकिन मैं तो सही ला बताहूँ, काबर कि गलत तो मैं बताबे नहीं करूँ आज तक। तो चलो, मैं ओला दिखात हूँ, का बोलना चाहिए, ज़्यादा बड़े जानकारी न होय, अउ जेकर लिए आय तेकर कहे तो आय ज़्यादा बड़े। त संगवारी हो, जेकर बर आय तेकर बर तो आय एकदम ज़्यादा बड़े घले। त थोड़ा सा मैं आज दवाई के बारे में बताहूँ। तो चलो स्टार्ट करथन संगवारी हो, देरी नहीं करन अउ जल्दी जल्दी बतात हूँ। तो एदे संगवारी हो, देखो ये एदे लिखे ले देखो। अउ एदे अभी छोटे छोटे पत्ता हे, ज़्यादा बड़े नहीं होए। अउ एकर पत्ता अतेक अतेक चाकर होथे, लंबा लंबा। त अभी तो छोटे छोटे हे, ज़्यादा नहीं हो पाए, तेकर चलते नान नान हे। अउ एदे करथे मलेरिया के काम, अउ पीलिया तक घले करथे, पीलिया ले एती। त देख सकत हो संगवारी हो, तुहरो अंग होही त देखो एला। अउ अभी तो पता नहीं चले, लेकिन बाद में बताहूँ, एला बड़े होए के दो थोड़ा सा। अउ एला तो देखे होहू, ये तो जंगल में मिलथे। एदे देखो, एमा तीन पान रथे, एदे हे, एदे। त ये करथे कमजोरी के, एला पी ले रहे हो तीन बार, त जतरो ज़्यादा कमजोरी रही त 3-4 दिन में ठीक हो जाही, ज़्यादा दिन नहीं लागे। त संगवारी हो, अगर मोर वीडियो अच्छा लागिस होही त लाइक सब्सक्राइब करो, अउ इसने अच्छा अच्छा दवा बीरो जाने के कोशिश होही त लाइक सब्सक्राइब करो अउ बेल आइकन ला दबे के राखो, तेमा कि मैं अउ बतात जाहूँ ते तुहर करा फटाफट पहुँचत जाए। तो संगवारी हो, आज के वीडियो अतरे रहे, काबर कि मैं दवाई ला तो बता डारे, बहुत जबर काम करथे एकदम। अउ हे दवाई, लेकिन अगर ओहू ला घले पूछ के बताहूँ तुमन ला, मैं देखा हूँ, बताहूँ नहीं, अउ पूरा जानकारी देहूँ। तो बने रहो मोर वीडियो में, अउ लाइक सब्सक्राइब करत रहो। अगर नया नया आत होहू त ओहू में थोड़ा सा लाइक सब्सक्राइब करिहो अउ सपोर्ट करिहो। तो चलो वीडियो ला यहाँ तक बंद करथन संगवारी हो, अउ नमस्कार अउ जय जोहार, जय छत्तीसगढ़। तो।